आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन अम्मा बअदु फ़ौज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मसलुल जन्नतिल्लती वुइदल मुत्तक़ून फ़ीहा अन्हारुम मिन माइन गैरि आसिन व अन्हारुम मिन लबनिन लम यतगय्यर तअमुहु व अन्हारुम मिन खम्रिन लज़्ज़तिन लिश्शारिबीन व अन्हारुम मिन असलिन मुसफ़्फ़ा कमन हुवा खालिदुन फ़िन्नार फसुक़ू माअन हमीमन फ़क़त्ता अमआअहुम वक़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सबअतुन युज़िल्लुहुमुल्लाहु फ़ी ज़िल्लिहि यौम ला ज़िल्ला इल्ला ज़िल्लुहु इमामुन आदिल व शाबुन नशअ फ़ी इबादतिल्लाह व रजुलुन दअतहु इम्राअतुन ज़ातु मनसबिन व जमाल फ़क़ाल इन्नी अख़ाफ़ुल्लाह व रजुलानि तहाब्बा फ़िल्लाह इज्तमअ अलैहि व तफ़र्रक़ा अलैहि व रजुलुन क़ल्बुहु मुअल्लक़ुन बिल मसाजिद व रजुलुन तसद्दक़ बिसदक़ा फ़अख़फ़ाहा हत्ता ला तअलम शिमालुहु मा तुनफ़िक़ु यमीनुहु व रजुलुन ज़करल्लाह ख़ालिया फ़फ़ाज़त ऐनाहु औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। हर किस्म जी हमद सना इंसानियत जे खालिक मालिक अर्रहमान अल-मन्नान अल-हलीमुल करीम अहसनुल खालिकीन अरहमुर राहिमीन खैरुल फासिलीन रब्बुल आलमीन जला लखें करोड़े दरूद सलाम हुजन मुझे हमारे प्यारे पैगम्बर साकी कौसर इमाम आज़म कायद आज़म रहबर आज़म मुर्शिद आज़म मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनते मुख्तसर हमद सलात का बाद अल्लाह रब्बुल आलमीन पांजे बंदन जिला जन्नत में तसव्वुर खां वधीक नेमतूं रखियूं आहिनि। इन हवाले से मुख्तसरन तज़किरो कंदासीं। दुआ है अल्लाह ताला समझण याद रखण ऐं उन जन्नत के हासिलात के लाए जुस्तजू करण की अल्लाह तौफीक अता फरमाए। मुसलमानों याद रखो जन्नत में दाखिला जड़ी बी का कामयाबी कोने ऐं जहन्नम में दाखिला जड़ी बी का नाकामी कोने। जन्नत में दाखिल थियण जड़ी का भी इज्जत कोने ऐं जहन्नम में दाखिल थियण वांगुर बी का दुनिया में जिल्लत आखिरत में जिल्लत कोने। जेकॾहिं असीं कामयाबी चाहियूं था तो रब्बुल आलमीन फरमायो फमन ज़ुहज़िह अनिन नार व उदखिलल जन्नह फ़क़द फ़ाज़। जेको जहन्नम जी बाह खां बची वञे ऐं जन्नत में दाखिल थी वञे फ़क़द फ़ाज़ कामयाब आहे तो उहो ई कामयाब। मुसलमानों अवां खे मूंखे इन मंज़िल ते अचणो आहे, इन मक़ाम ते अचणो आहे ऐं अल्लाह रब्बुल आलमीन उन जा नज़ारा कहिड़ा ठाहिया आहिनि। सब का आखिर में जो शख्स जन्नत में दाखिल थींदो सही बुखारी सही मुस्लिम किताबुल ईमान बाबो अदना अहलिल जन्नत मंजिला, ये बिल्कुल आखिर में वञण वारो जन्नती है।
उन जे लाइ एज़ाज़ केतिरो आहे, उन जे लाइ प्रोटोकॉल केतिरो आहे, उन खे अल्लाह ताला केॾी हैसियत सां नवाज़ियो आहे। उन शख़्स जे मथां अर रहमान, अल मन्नान, अल हलीम, अल करीम, रब्बुल आलमीन जा केतिरा एहसान आहिनि। हाणे इहो अल्लाह जे साम्हूं हाज़िर थियण जे लाइ अची रहियो। अल्लाह ताला पंहिंजे मलाइकनि फ़रिश्तनि खे चवंदो, आरिज़ु अलैहि सगारा ज़ुनूब, मुंहिंजे बंदे ते इन जा नंढा गुनाह पेश करियो। चयो वेंदो, उज़कुर ज़म्ब कदा व कदा यौम कदा व कदा। अल्लाह पंहिंजे पनाहुनि में रखे ही अवांजो मुंहिंजो दुनिया जे कंहिं इदारे जो रिकॉर्ड कोन्हे, अल्लाह जी तरफ़ां लिखियल रिकॉर्ड आहे। उज़कुर ज़म्ब कदा व कदा यौम कदा व कदा। बंदा फलाणो गुनाह ज़िंदगी जे फलाणे ॾींहं ते, अल्लाह अकबर। खाली गुनाह जो ज़िक्र कोन्हे, बल्कि गुनाह सां गॾु गुनाह वारे ॾींहं जो बि तज़किरो मौजूदु आहे। बंदा फलाणो गुनाह फलाणे दिहाड़े ते छा यादि अथई, चवंदो नाम या रब्बे, हा मुंहिंजा अल्लाह, बराबरि मूं ग़लती कई, बराबरि मूं गुनाह कयो आहे, मां ख़ताकार आहियां, मां गुनहगार आहियां। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, इन बंदे ते दहशत एतिरी हूंदी, रिकत एतिरी हूंदी, खौफ़ ज़दा एतिरो हूंदो, अञा सोची रहियो हूंदो त ही मुंहिंजा नंढा गुनाह न वॾा गुनाह त अञा पोइ ते बाक़ी। जीअं गुनाह पेश थींदा वेंदा, हे बंदो इकरार कंदो हलंदो, हत्ता के रब्बुल आलमीन फरमाईंदो, ए मुंहिंजा बंदा, कद सतरतुहा फि दुनिया व अगफिरुहा लकल यौम। ए बंदा, तुंहिंजे रब जो तुंहिंजे मथां एतिरो एहसान आहे, तो दुनिया में गुनाह कया, मूं दुनिया में उन्हनि जे मथां पर्दो रखियो। ए मुंहिंजा बंदा, वञ अॼु तुंहिंजा सभु गुनाह मूं तोखे माफ़ करे छॾ। उहो रब एॾो महिरबान, पर उनजी महिरबानी जे लाइ असां कोशिशि त करियूं। खाली ज़बान जे लफ़्ज़नि सां त कुझु न थींदो आहे, खाली मोहब्बत जे नारनि सां कुझु बि न थींदो आहे। असांखे सबूत त को ॾियणो पवंदो। मुसलमानो, अल्लाह जो कसम आहे, ॾाढ़ी सां नफ़रत रखे शायदि असांखे कॾहिं बि जहन्नम खां आज़ादी न मिली सघे। मस्जिद सां असांजी दुश्मनी आहे, दीन वारनि सां असांजा इख़्तिलाफ़ात आहिनि। पूरे ॻोठ में ताना ऐं मेणा ॼण ॿुधण जे लाइ शायदि मौली साहब ऐं मुअज़्ज़िन नज़र अचनि था। असांजी ज़िंदगी जेकॾहिं ईअं गुज़रे पई, पोइ शायदि अल्लाह जी रहमत खां असां पंहिंजो पाण खे पाण महरूम करे रहिया आहियूं। इहो आख़िरी इंसान जेको जन्नत में दाख़िल थींदो, पंहिंजे गुनाहनि जे करे, पंहिंजे ग़लतियुनि जे करे। सही बुखारी में, सही मुस्लिम में कुझु हदीसूं अहिड़ियूं आहिनि जंहिंमें इहो आहे त गुनाहनि जे करे उहो शख़्स जहन्नम में वेंदो। पर जॾहिं जहन्नम में हूंदो न, जहन्नम जी बाह में सड़ंदे सड़ंदे पंहिंजे रब खां दुआऊं घुरंदो। अल्लाह अकबर, अल्लाह अल मुजीब आहे। अल मुजीब माना के दुआउनि खे क़बूल करण वारो आहे। वइदा सअलक इबादी अन्नी फइन्नी करीब उजीबु दावत दाई इज़ा दआन फलयस्तजीबू ली वलयुमिनू बी। रब्बुल आलमीन दुनिया में पंहिंजे बंदनि जूं दुआऊं क़बूल कंदो आहे, पर ही जहन्नमी आहे, जहन्नम में पंहिंजे रब खे सॾे रहियो आहे। चवंदो, या रब्बे, ए मुंहिंजा रब, मूंखे जहन्नम मां निजात अता फरमा। अल्लाह मूंखे जहन्नम मां कढ। अल्लाह, मां जहन्नम जी बाह मां निकिरां ऐं इन बाह मां निकिरी किनारे ताईं पहुची वञा। अल्लाहु अकबर, उन जहन्नमी जी दुआ रब क़बूल कंदो। पर खाली क़बूल कोन कंदो, अल्लाह ताला उन जहन्नमी शख़्स सां पाण ॻाल्हाईंदो, पाण मुखातिब थींदो। उहो रब्बुल आलमीन केतिरो महिरबान आहे। अल्लाह ताला उन जहन्नमी शख़्स खे चवंदो त जेकॾहिं तोखे निजात मिली पवे, जहन्नम जी आड़ाह ऐं भड़कंदड़ बाह मां तूं निकिरी पई, केॾे किनारे ताईं पहुची वञी, ए आदम जा पुट, छा अॻिते सवाल कोन कंदे? छा अॻियो मुतालबो कोन कंदे? छा निकिरण खां पोइ अॻी का दुआ कोन घुरंदे?
चवंदो ला व इज्जतिक या रब्बे, अल्लाह मूंखे तुंहिंजी इज्जत जो कसम मां अॻियों सवाल कोन कंदुसि। फ़क़त हितां न निजात मिली पए, फ़क़त हितां जहन्नम जी बाह मां छुटकारो मिली पए। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था अल्लाह ताला पंहिंजे बंदे जी दुआ क़बूल कंदो, उनखे जहन्नम जी आड़ा मां छुटकारो मिलंदो, जहन्नम जी बाह मां निकिरी किनारे ताईं पहुची वेंदो। पर जीअं किनारे ताईं पहुचंदो फयस्बिरु माशा अल्लाहु अन यस्बिरा, सब्र कंदो, पंहिंजी ज़ात ते कंट्रोल कंदो, पंहिंजी ज़ात ते ज़ब्त आणण जी कोशिश कंदो, पंहिंजो पाण खे रोकण जी कोशिश कंदो, पर साम्हूं उनखे जन्नत जो दरवाज़ो नज़र अची वेंदो। जीअं जन्नत जे दरवाज़े ते उनजी नज़र पवंदी, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था बंदे जो सब्र हाणे जवाब ॾेई वेंदो, पंहिंजी ज़ात ते हाणे ज़ाब्तो कोन रहंदो। जन्नत जे दरवाज़े के ॾिसंदे ॾिसंदे पंहिंजा खयल कसम रहमान सां कयल वाइदा भुलाए वेंदो, चवंदो या रब क़र्रिबनी इला बाबिल जन्ना, अल्लाह मूंखे हाणे जन्नत जे दरवाज़े ॾे वेझो कर। रब्बुल आलमीन चवंदुसि बंदा तुंहिंजो वाइदो, बंदा तुंहिंजो वाइदो, बंदा तुंहिंजा खयल कसम। वरी बंदे जो रब सां इसरार आहे, रब क़र्रिबनी इला बाबिल जन्ना, अल्लाह मूंखे जन्नत जे दरवाज़े ॾे वेझो कर। बंदे जे इसरार खे ॾिसी वरी रब दुआ क़बूल कंदो, चवंदुसि बंदा जेकॾहिं तुंहिंजी न इहा दुआ क़बूल थी पवे, छा अॻिते कोन घुरंदे, छा अॻियां सवाल कोन थींदो, छा इन खां पोइ अॻिते को मुतालबो तुंहिंजो कोन हूंदो। चवंदो ला व इज्जतिक या रब्बे, अल्लाह तुंहिंजी इज्जत जो कसम, ए मुंहिंजा पालनहार तुंहिंजी इज्जत जो कसम, तुंहिंजी जलालत ऐं अज़मत जो कसम आहे, मां अॻियों सवाल वरी कोन कंदुसि, फ़क़त इहा दुआ क़बूल थी पए, इहा दरख़्वास्त क़बूल थी पए, इहो मुतालबो मंज़ूर थी पए, अल्लाह मुंहिंजो अॻियों सवाल मुंहिंजी ज़ुबान ते कोन्हे। अल्लाह केॾो महिरबान, अल्लाह केतिरो रहम कंदड़। वरी इन जी दुआ क़बूल थींदी, वो जन्नत जे दरवाज़े ताईं अची पहुचंदो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जीअं दरवाज़े ते पहुचंदो हाणे नज़र खणी निहारे तो, जन्नत जा वण बि नज़र अचनि था, जन्नत जा समारात भी नज़र अचनि था, जन्नत जा वणंदड़ दिलकश नज़ारा भी नज़र अचनि था। वो जीअं दरवाज़े ते पहुतो आहे वरी कोशिश कंदो, पंहिंजो वाइदो यादि करण जी कोशिश कंदो, पंहिंजे कयल वाइदे खे वफ़ा करण जी कोशिश कंदो। फयस्बिरु माशा अल्लाहु अन यस्बिरा, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था पंहिंजो पाण खे सम्झाईंदे सम्झाईंदे सब्र करण जी कोशिश ज़रूर कंदो, लेकिन वरी सब्र जवाब ॾेई वेंदो, वरी ज़ात ते कंट्रोल कोन रहंदो, चवंदो रब्बे अदखिलनी फिल जन्ना, अल्लाह मूंखे जन्नत में दाख़िला अता फरमा, अल्लाह मुंहिंजी दुआ वरी क़बूल थी पवे, अल्लाह मां वरी जन्नत में दाख़िल थी वञा। रब्बुल आलमीन हाण ख़बर अथव छा चवंदुसि, चवंदुसि मां अग़दरक या इब्न आदम, आदम जा पुट तूं केतिरो धोखेबाज़, तो हाण कसम खयां थे, तो हाण बयान ॾिना थे, तो पंहिंजा कयल वाइदा वफ़ा करण जी ॻाल्हि कई थे। मां अग़दरक या इब्न आदम, आदम जा पुट तोखे कयल वाइदा एतिरो जल्दी विसरी विया। बंदो आहे वरी रब सां इसरार आहे, अल्लाह रब अदखिलनी फिल जन्ना, अल्लाह मूंखे जन्नत अता फरमा, अल्लाह मूंखे जन्नत में दाख़िला अता फरमा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था वरी बंदे जी दुआ क़बूल थींदी ऐं उन बंदे खे जन्नत में दाख़िल थियण जी इजाज़त मिली। किथां हलियो ऐं किथे पहुतो, कहिड़ा सवाल थिया, कहिड़ा वाइदा थिया, केड़ा हल्फिया बयान थिया, सब पंहिंजी जाइ ते, लेकिन बंदे जे दुआन खां पोइ बंदे के जन्नत मिली वई। कलिमा ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो जेको रब जहन्नमी जी दुआ ॿुधंदो आहे उन रब के को ज़ालिम मुशरिक छॾे वेंदो आहे। अल्लाह जो कसम आहे मुशरिक जहिड़ो दुनिया में ज़ालिम को आहे, इन जहिड़ो गद्दार केर कोन्हे, इन जहिड़ो मकार केर कोन्हे, इन जहिड़ो धोखेबाज़ केर कोन्हे, जेको रब पंहिंजे बंदन के पाण ज़मानत ॾे। उदोनी अस्तजिब लकुम, मुंहिंजा बंदो मूंखे सॾियो, मां तव्हांजी दुआउनि खे क़बूल कंदुसि। अल्लाहु अकबर। पोइ बि केरु रब खे छॾे वञे, पोइ बि केरु पंहिंजे ख़ालिक खे विसारे वे। बहरहाल हिन अल्लाह जे बाने जूं दुआऊं क़बूल थी पवंदियूं, ही जन्नत में दाख़िल थींदो।
जी रब्बुल आलमीन की तरफा इनके दाखिला की इजाजत मिलंदी। मुसलमानों रब केडो मेहरबान। सिर्फ हिकड़ी हदीस समझी वठो, शायद जिंदगी में इनकलाब अची वेंदा। अल्लाह केडो मेहरबान है, इनके दाखिला की इजाजत मिली है। ये जीअं जन्नत में दाखिल थींदो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था, हाणे ये जन्नत जा मनाज़िर ॾिसंदो, जन्नत जे नज़ारनि ते इनजी नज़र पवंदी। रब्बुल आलमीन फरमाईंदुसि, बंदा हाणे सवाल कर। पहिरियां बंदे पाण घुरियो थे, हाणे अल्लाह पाण खुद चई रहियो आहे, बंदा हाणे तूं घुर, तोखे छा खपे। हाणे बंदो मुतालबा करण शुरू कर, दरखास्तूं करण शुरू कंदो, चवंदो अल्लाह फलाणी बि ज़रूरत आहे, अल्लाह ही शइ बि ज़रूरत आहे, अल्लाह मुंहिंजी ही तमन्ना, अल्लाह मुंहिंजी ही ख्वाहिश, अल्लाह मुंहिंजी ही तड़प आहे, अल्लाह मूंखे ही तमन्नाऊं आहिनि, मुंहिंजो ही ज़रूरतूं आहिनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, बंदो घुरंदो वेंदो, मुतालबा कंदो वेंदो, दरखास्तूं कंदो वेंदो, हत्ता इंतहत बिल अमानी, ऐसी ताईं तो बंदे जो तमन्नाऊं खत्म थी। हाणे ये समझो का ख्वाहिश रही कोने, इन्हें का वडी का तमन्ना रही कोने, इन्हें का वधी को मुतालबो बंदे जे ज़हन में कोन तो अचे त रब का छा घुरे। हत्ता इंतहत बिल अमानी, ऐसी ताईं तुंहिंजो तमन्नाऊं खत्म थी वेंदियूं। अल्लाह अर रहमान अर रहीम अल हलीम अल करीम अल मन्नान, केतिरो मेहरबान आहे। अक़बल युज़क्किरुहु रब्बुहु, इन हदीस हिकिड़ो हिकिड़ो जुमलो अल्लाह अकबर केॾो अजीब आहे। अल्लाह रब्बुल आलमीन जी रहमत ते गौर करियो। अक़बल युज़क्किरुहु रब्बुहु, बंदे जो तमन्नाऊं खत्म थी चुकियूं आहिनि, हाणे रब पाण बंदे खे यादि ॾियारींदो, बंदा फलाणी शइ घुर, बंदा फलाणी शइ घुर, बंदा फलाणी शइ जो मुतालबो कर, बंदा इन शइ जो मुतालबो रहियल आहे, इहो बि तूं मूंखां सवाल कर, इहा बि शइ तूं मूंखां घुरी वठ, इन शइ जी बि तमन्ना तूं करे वठ। रहमान जे यादि ॾियारण खां पोइ बंदे जो अञा वधीक तमन्नाऊं हूंदियूं। अल्लाह ताला उनखे यादि ॾियारे रहियो आहे, बंदो घुरी रहियो आहे, मुतालबा सभु मंज़ूर थियनि पिया। जॾहिं इहे मुतालबा बि थी वेंदा आहिनि, गाल अञा खत्म कोन थी थिए, रब्बुल आलमीन बंदे के फरमाइंदो, बंदा लक मां तमन्नई था वो अशरतु अमसाले, बंदा जेके तमन्नाऊं कयूं अथई इहे सभु तमन्नाऊं तुंहिंजियूं आहिनि, पर इन्हे खां वधीक ॾहोणी जन्नत तुंहिंजी आहे। अल्लाह केॾो मेहरबान, अल्लाह केॾो मेहरबान। हाणे ख़बर अथव छा थींदो, उम्मतियो ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो ये जुमला जॾहिं हदीस ॿुधाईंदे ॿुधाईंदे अब्दुल्ला बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु चवंदा आहिनि, पोइ हिते ॼाणी वाणी खिलंदा, मुस्कुराईंदा, पंहिंजे शागिर्दनि खे चवंदा, मूंखां पुछो मां छो थो मुस्कुरायां, मूंखां सवाल करियो त अब्दुल्ला छो मुस्कुराए रहियो आहे। शागिर्द चवनि था, साईं अब्दुल्ला तव्हां छो मुस्कुराया आहियो? चवनि था, मां इन करे मुस्कुरायो हां ते हदीस ॿुधाईंदे ॿुधाईंदे इन जुमले ते पहुची मोहम्मद बि मुस्कुराया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन जुमले ते पहुची, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, रहमतुल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खिलिया, मां तंहिंजे करे खिला थो। पर जॾहिं रहमतुल लिल आलमीन खिलिया न, तॾहिं चयो न, मुंहिंजा साहबियो मूंखां पुछो मां छो थो खिला, मुंहिंजा साहबियो मूंखां सवाल करियो मां छाजे लाइ मुस्कुराए रहियो आहियां। साहबी पुछनि था, अल्लाह जा नबी तव्हां छो मुस्कुराया आहियो? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, जॾहिं अल्लाह जो इहो ऐलान लक मां तमन्नैत व अशरतु अमसाले, बंदा जेका तो तमन्ना कई आहे इहा जन्नत बि तुंहिंजी आहे, पर इन खां वधीक ॾहोणी जन्नत तुंहिंजी आहे। बंदो चवंदो, अल्लाह अतस्तहज़िउ बि व अंत रब्बुल आलमीन, बंदो चवंदो, अल्लाह छा एडी वडी जन्नत मुंहिंजे त सोच में कोन्हे, मुंहिंजे तसव्वुर में कोन्हे, छा एतिरा वॾा एजाज़ मूंखे मिलंदा। बंदे जो इहो सवाल ॿुधी अर्श जो रब बि मुस्कुराईंदो, अल्लाह मुस्कुराईंदो। अल्लाह जे मुस्कुराइण जे करे मोहम्मद बि मुस्कुराईंदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे मुस्कुराइण जे करे अब्दुल्ला बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु बि मुस्कुराईंदा। ऐं इन मस्जिद में वेहण वारो असीं सभु चऊं था, मोहम्मद जे मुस्कुराहटनि जे करे असां बि मुस्कुरायूं था।
मुसलमानों यह सिर्फ हिकिड़ी हदीस आ। हाँ सोचो तो यो आखिरी जन्नती आ, जेको आखिरी जन्नती आ उन जा एतरा वडा एजाज आहिनि। तिने खां पहिरियां जेके जन्नत में वेंदा उन्हनि जा एजाज कहिड़ा हूंदा, उन्हनि जे लाइ इनामात कहिड़ा हूंदा। रब्बुल आलमीन सां गुफ्तगू करे हाणे इहो अॻिते हलंदो। जीअं अॻिते हलंदो न, हाणे जन्नत में मौजूद हूरुनि जो इस्तक़बाल कर, उनखे साम्हूं ॾिसंदे जन्नत जो हूरूं इस्तक़बाल कंदे उनखे जुमला चवंदियूं, उनखे चंद अल्फाज़ चवंदियूं, चवंदो अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना लक व अहयाक लना। चवंदियूं तारीफ़ उन रब जी, हम्द उन रब्बुल आलमीन जी, तारीफ़ उन रब्बुल आलमीन जी आ जंहिं रब असांखे ज़िंदा रखियो त तुंहिंजे लाइ ऐं तोखे ज़िंदगी अता कई त असांजे लाइ। जॾहिं इहे जुमला ॿुधंदो चवंदो अल्लाह मूंखे लॻे ईअं थो त जेके एज़ाज़ मूंखे मिलिया आहिनि जन्नत में कंहिं ॿिए खे एज़ाज़ अहिड़ा मिले ई कोन। मुसलमानों ही त आखिरी जन्नत, ही त बिल्कुलु आखिरी जन्नती आहे। हाणे सोचो त इन रब्बुल आलमीन जे एज़ाज़ लाइ तव्हांखे मूंखे केॾी महिनत करणु खपे, केतिरी जुस्तजू करणु खपे। पर अल्लाह असांजे हाल ते रहम करे, जेको ईमान असांखे मस्जिद ताईं वठी कोन थो अचे, पोइ सोचो भला जन्नत में कीअं वठी वेंदो। अल्लाह असांजे हाल ते रहम फरमाए, जेको ईमान असांखे पंहिंजे घर जा पेचरा ऐं रस्ता वठराए मस्जिद ताईं कोन थो पहुचाए, पोइ अल्लाह असांजे हाल ते रहम करे पोइ पुल सिराज जी मंज़िल तां भला असां कीअं गुज़रंदासीं। असां त दुनिया जे सवालात में उलझल आहियूं, पोइ क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह जे सवालनि जो जवाब कीअं ॾींदासीं। असां त दुनिया जे रौनकुनि में परेशान न आहियूं। मुसलमानों पोइ सोचो असांखे आमाल नामो आख़िर कहिड़े हथ में मिलंदो। ये एजाज़, ये इनामात, ये इकराम रब्बुल आलमीन अवांजे लाइ मुंहिंजे लाइ तैयार कया आहिनि। सवाल आहे त जुस्तजू कहिड़ी आहे। इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाह सुम्मा इस्तक़ामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका, फ़रिश्ता नाज़िल थियनि था, अल्ला तख़ाफ़ू वला तहज़नू वअबशिरू बिल जन्नतिल्लती कुंतुम तुअदून नहनु औलियाउकुम फिल हयातिद दुनिया व फिल आखिरा। ये चवंदा दुनिया में तव्हांजा दोस्त हुआसीं, अल्लाह जा मलाइक चवंदा आखिरत में तव्हांजा दोस्त हूंदासीं। तव्हांजे लाइ इनामात आहिनि, तव्हांजे लाइ एज़ाज़ आहिनि, जेको चाहींदो रब जी तरफ़ां जन्नत में मिली वेंदो। माइंदकुम यनफद व माइंदल्लाहि बाक़। तव्हां चओ था असांजी दुनिया, असांजो माल, असांजी मिल्कियत, असांजी दौलत, असांजा उहिदा, असांजी शोहरत, दुनिया जूं सभु नवाज़िशूं असां वटि मौजूदु आहिनि। रब हिकु जुमिले में तव्हांजी कुल दुनिया जो ख़ुलासो ॿुधायो आहे। फरमाई मा इंदकुम यनफद। तव्हांखे त वॾो नाज़ आहे पंहिंजे कुल्हे ते लॻल के फूल, तव्हांखे वॾो नाज़ आहे साईं साईं जे जुमलनि ते, शोहरत ते, वाह वाह ते, तव्हांखे वॾो तकब्बुर आहे पंहिंजी ज़िंदगी ते, माल ऐं मिल्कियत ते। माइंदकुम यनफद। अल्लाह फरमाए थो जेको कुझु अथव सभु ख़तमु थियणो आहे। कुल्लु मन अलैहा फ़ान। जेको कुझु हिते मौजूदु आहे सभु फना जे लाइ ठहियो। तव्हां ठहिया ई फना जे लाइ आहियो। छा ख़्यालु आहे? वॾो नाज़ हूंदो आहे न पंहिंजी ताक़त ते, पर जॾहिं को बुज़ुर्ग थींदो आहे चंद सेकंड पंहिंजो हथ त बीहारे ॾेखारे, इहो ॾकंदो आहे हथ जे बीहण ते बि कंट्रोल कोन। ॾाढी कोशिशि कई न त मुंहिंजे वारनि जो रंग कारो ई रहे, वॾी जुस्तजू कंदो आहे, दुनिया जा सभु केमिकल इस्तेमालु कंदो आहे, पर वरी बि तब्दील थी वञे थो। इहे तब्दील थींदड़ वार बि पैगाम ॾियनि था कुल्लु मन अलैहा फ़ान। हीउ ॾकंदड़ हथ बि पैगाम ॾिए थो कुल्लु मन अलैहा फ़ान। वॾो नाज़ कंदो हो, मानो जवाननि सां मुखातिब आहे, पंहिंजे निगाहुनि ते हिन खे वॾा नाज़, पंहिंजे अखियुनि ते हिन खे वॾा तकब्बुर, पंहिंजी हिकिड़ी तस्वीर ते हिन खे वॾो गुरूर हुयो। लेकिन हाणे बुज़ुर्ग थी वियो आहे, हाणे पुड़ो थी वियो आहे, पंहिंजा बि कोन थो सुञाणेसि, पंहिंजनि जी बि सुञाणप कोन रही, इहा अखि बि कमज़ोर थी सबक़ ॾेई वई। कुल्लु मन अलैहा फ़ान। वॾो हिनखे नाज़ हो पंहिंजी ज़बान जी चालाकी ते, पंहिंजे लफ़्ज़नि ते हिनखे गुरूर हो, पंहिंजी चालाकी ते हिनखे वॾो तकब्बुर हो। लेकिन हाणे ज़बान थिड़ंदी आहे, थबड़जंदी आहे, अल्फाज़ ज़बान मां निकिरंदे निकिरंदे वरी बि रुकिजी वञनि था। हे वज़ाहतूं ॾींदे ॾींदे वज़ाहतूं कोन थो ॾेई सघे। कल कलो की ॻाल्हि हुई, हिन जी गुनाह जी महफ़िल मुतल हूंदी, हाणे कंहिंखे सॾींदो आहे तॾहिं बि वेझो वेहण जे लाइ केरु तयारु कोन थींदो आहे। इहा आहे कुल ज़िंदगी जंहिं ते नाज़ कंदा हो, जंहिं ते तकब्बुर कंदा आहियो।
कुल्लु मन अलैहा फान। या ज़बान थिड़ंदे थिड़ंदे भी सबक ॾेई वेंदी आहे। तव्हां फना जे लाइ ठहिया आहियो मुसलमानो, जॾहिं ठहिया ई फना जे लाइ, पोइ तयारी इन शइ जी करियो त रब राज़ी थियो। तयारी इन शइ जी करियो अल्लाह जी तरफ़ां इनामात मिली पवनि। तयारी इन शइ जी करियो इत्तकुल्लाह वल तंज़ुर नफ्सुम मा क़द्दमत लिगद। पंहिंजे रब खां डिॼी वञो ऐं सुभाणे जे लाइ तव्हां कहिड़ी तयारी कई आहे उन जन्नत में दाख़िला जे लाइ तयारी करियो। सुनन तिरमिज़ी जा जुमला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था इन्ना लि अहलिल जन्नत इश्रून व मिअतु सफ़िन। अहले जन्नत जो क़यामत जे ॾियारे 120 सफ़ो हुजो। अल्लाह जाने तो केतिरियूं तवील हुजो, केतिरियूं उहे डिघियूं हुजो, उहे में केतिरा इंसान बीठल हूंदा। इन अहलिल जन्नह इश्रून व मिअतु सफ़िन, 120 सफ़ो हुजो। मिनहा समानून मिन हाज़िहिल उम्मा। उम्मतियो ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो, इहा तव्हां जे लाइ मुंहिंजे लाइ ख़ुशख़बरी आहे। इहा तव्हां जे लाइ मुंहिंजे लाइ तमामु अज़ीम बिशारत आहे। उनमां 80 सफ़ो फ़क़त उम्मत मोहम्मद जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 120 सफ़नि मां 80 सफ़ो उम्मत मोहम्मद जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बाक़ी सफ़ो ॿियनि उम्मतुनि जो हुजो। असां तमामु उम्मतुनि जे मुक़ाबले में जन्नत में दाख़िल थियण जे हिसाब सां बीहणा आहिनि। मिनहा समानून सफ़न मिन हाज़िहिल उम्मा। पर मुंहिंजा जुमला यादि कजो, उन जन्नत जी सफ़ में बीहण जे लाइ अवां खे मूंखे मस्जिद जी सफ़ में बीहणो पवंदो, जमात जी सफ़ में बीहणो पवंदो। जेकॾहिं हिन सफ़ में न बीठासीं शायदि जन्नत जी सफ़ खां महरूम थी। इहे मंज़िलो महिनतूं करण वारनि खे मिलंदियूं, अल्लाह खां डिॼण वारनि खे मिलंदियूं, मुत्तक़ीन खे मिलंदियूं आहिनि, परहेज़गारनि खे मिलंदियूं आहिनि। अखि जॾहिं खुलंदी आहे केतिरा गुनाह करे वेंदी आहे, हे रब खां डिॼे त कोन थी। ज़बान जॾहिं हलंदी आहे केतिरियूं ग़ीबतूं करे वेंदी आहे, हे अल्लाह खां डिॼे त कोन थी। दिल जे जज़्बात में केतिरा गुनाह पइजंदनि था, हे जॾहिं धड़कंदी आहे त केतिरे जज़्बात में केतिरा गुनाह सोचे वेंदी आहे। इहा रब्बुल आलमीन खां डिॼे त कोन थी। यालमु खाइनतल अयुन व मा तुख़फ़ी सुदूर। अल्लाह फरमाए तो बंदा तुंहिंजी अखि जी ख़यानत खे बि ॾिसां थो। व मा तुख़फ़ी सुदूर, तुंहिंजे दिल जे राज़नि खे बि ॾिसां थो। रब खां लिकियल आहे तो दुनिया वारनि खां लिकियल हूंदे। अला यालमु मन ख़लक़, छा उन्हें के ख़बर कोन पवंदी जंहिं तोखे पैदा कयो। अयहसबु अल्लम यरहु अहद, छा ही सम्झे तो त हिनखे केरु कोन थो ॾिसे। अल्लाह अकबर। रब अञा कीअं बयानु, अल्लाह अञा कीअं सम्झाए। अयहसबु अल्लम यरहु अहद, छा ही सम्झे तो त हिनखे केरु कोन थो ॾिसे। नौजवानो छा ख़्याल, हर गुनहगार जी इहा सोच हूंदी आहे त केरु कोन थो ॾिसे। हर ज़ालिम जी इहा सोच हूंदी आहे त केरु कोन थो ॾिसे। हथ जॾहिं लिखंदो आहे, कलम जॾहिं हलंदो आहे, उन जी बि सोच हूंदी आहे त केरु कोन थो ॾिसे। जुर्म मुजरिम जॾहिं जुर्म कंदो आहे, उन जी बि सोच हूंदी आहे त केरु कोन थो ॾिसे। अयहसबु अल्लम यरहु अहद, अल्लाह फरमाए तो चाहे ज़ालिम मुजरिम गुनाहगार समझे तो तिने के केरु कोन थो ॾिसे। अल्लाह त ॾिसे, काइनात जो ख़ालिक त ॾिसे थो। रब्बुल आलमीन जेको अखियुनि जी ख़यानत खे ॼाणे थो उहो त ॾिसे थो। उन खां डिॼी वञो। ज़ालिका लिमन ख़शिया रब्बा। अल्लाह फरमाए तो असां जन्नत ठाही उन इंसान जे लाइ जेको पंहिंजे रब खां डिॼंदो हुजे। केतिरी तक़वा आहे दिल, केतिरो ख़ौफ़ आहे असांजी निगाह, केतिरो ख़ौफ़ आहे असांजी ज़बान जी चोटी ते। मुसलमानो इत्तक़ुल्लाह हक़ तुक़ाते, पंहिंजे रब खां डिॼी वञो जीअं डिॼण जो हक़ अदा थियो। ईअं पंहिंजे दिल में अल्लाह जो ख़ौफ़ पैदा करियो त ख़ौफ़ पैदा करण जो हक़ अदा थी वञे। लिहाज़ा हिन सफ़र में शामिल थियो त जीअं क़यामत जे ॾिहाड़े जी सफ़ रब्बुल आलमीन अता फ़रमाए। मुसलमानो अल्लाह जा एज़ाज़ एॾा अज़ीम, अल्लाह जा एॾा एज़ाज़ अज़ीम आहिनि। मुंहिंजे नौजवान भाउ खे पंहिंजी हिकिड़ी सेल्फी ते वॾो गुरूर हूंदो। मुंहिंजो चेहरो अहिड़ो आहे, मुंहिंजा वार अहिड़ा आहिनि, मुंहिंजी हैत अहिड़ी आहे, मुंहिंजी शिकिल अहिड़ी आहे, मुंहिंजो स्टेटस अहिड़ो आहे, मुंहिंजा कमेंट अहिड़ा आहिनि। सभिनी खे नाज़ हूंदो आहे, पर छा ख़्यालु आहे। हिन हदीस जुमला यादि करियो। सही बुखारी में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जन्नती इंसान जो चेहरो कहिड़ो हूंदो। कॾहिं सोचियो आहे जन्नती इंसान जो चेहरो कहिड़ो हूंदो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अव्वल ज़ुमरा यदखुलूनल जन्नह वुजूहुम कल कमर फी लैलतिल बदर। जन्नत में दाखिल थियण वारो पहिरियों लश्कर,
पहिरियों गिरोह उन जी तादाद केतिरी घणी हूंदी रब्बुल आलमीन ॼाणे थो। अल्लाह ताला फरमाए थो कल कमर लैलतल बदर, उन जो चेहरो ईअं चमकंदो हूंदो जीअं 14 जो चंड चमकंदो। को शख्स करोड़े रुपया ख़र्च करे सर्जरी कराए पर चंड जियां उनजो चेहरो कॾहिं चमकी कोन थो सघे। अल्लाह जो कसम आहे, हबश जो रहंदड़ हुजे, अफ्रीका जो रहंदड़ हुजे, सहरान जो रहंदड़ हुजे, कारो कोझो हुजे, सादी शिकल वारो हुजे, लेकिन जॾहिं जन्नत में वेंदो त 14 जे चंड जियां उनजो चेहरो चमकंदो। नेकियूं अहिड़ियूं करियो त क़यामत जे ॾिहाड़े ही चेहरो चमके। अल्लाह अकबर, हे कीअं चमकंदो हूंदो, कीअं चमकंदो हूंदो। सूरह अबस आहे वुजूहु यौमइज़िन मुस्फिरा ज़ाहिकतु मुस्तबशिरा। अल्लाह वांके मूंखे अहिड़ो ठा, अल्लाह वांके मूंखे ये एजाज़ अता फरमाए। वुजूहु यौमइज़िन मुस्फिरा, अल्लाह फरमाए तो कुछ चेहरा क़यामत जे ॾिहाड़े सुबुह जी रोशनी जियां चमकंदड़ हूंदा, ज़ाहिका मुस्कुराईंदड़ हूंदा। हिकु नेज़े ते सिज आहे पर ही त अल्लाह जो बंदो खिले पियो। ज़मीन ट्रामे जी आहे, ही त अल्लाह जो बानो मुस्कुराए रहियो आहे। इंसानियत पंहिंजे पगर में मुजरिम गोता खाइनि पिया, लेकिन हिन जे चेहरे ते त खिल मौजूद आहे। केॾे ताजुब जी ॻाल्हि आहे, ज़बाननि ते नफ़्सी नफ़्सी जा जुमला आहे, लेकिन हिन जो चेहरो त हशाश में बशाट आहे। इंसान परेशानी जे आलम में आहे, लेकिन ही त अल्लाह जो बानो मुस्कुराए रहियो आहे। ज़ाहिकतु मुस्तबशिरा, हिन जे चेहरे ते त ख़ुशख़बरी जा आसार मौजूद आहिनि। अल्लाह अकबर, छो त ही कमाए आयो आहे, हे महिनतूं करे आयो, हे पंहिंजे रब के राज़ी करे आयो आहे। मुसलमानों दुनिया में वञो ईअं तहकमुल हाकिमीन, रब्बुल आलमीन असां सां राज़ी हुजे और मैदान महशर में असांजो चेहरो मुस्कुराईंदड़ हुजे, खिलंदड़ हुजे चेहरो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था पहिरियों लश्कर उन जो चेहरो चंड जियां चमकंदड़ ऐं ख़ूबसूरत हूंदो, ऐं ॿियो लश्कर जॾहिं जन्नत में दाख़िल थींदो उन जो चेहरो तारे जियां ख़ूबसूरत हो। ला यबूलून, पेशाब का पाक, ला यतगव्वतून, जन्नती इंसान कज़ाए हाजत का पाक, थुक उछलाण का पाक, बीमारियन का पाक, अमराज का पाक, के किस्म की तकलीफ का पाक, वबान का पाक। अज एक वबाई सड़ी जिंदगी सड़ी दुनिया परेशान थी गई। अल्लाह फरमाए तो अमराज का पाक, हाँ जिस्म ने हर किस्म के ऐब का पाक। कैफियत ही है अमशातुहुम ज़हब, आनो दुनिया जा दुनियादार टॉप 10 दुनिया में जेके दुनियादार आहिनि उहे पेश करियो। एक एक मिनट में लखे रुपया जमा कंदड़ जिन्हनि जे अकाउंट में जमा थियनि था उहे इंसान बि आणियो। अल्लाह जो कसम आहे दुनिया में को बि दौलतमंद अहिड़ो कोन्हे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, सही बुखारी जा जुमला, अमशातुहुम ज़हब, जन्नती इंसान जी जेका कंगी हूंदी उहा बि सोन जी हूंदी। केरु कंदो मुक़ाबिलो को दौलत, कंदो मुक़ाबिलो को दौलत। सॼी ज़िंदगी मुसीबतुनि में गुज़रे, परेशानियुनि में गुज़रे, दुखनि में गुज़रे, सदमनि में गुज़रे, पर अल्लाह अकबर जन्नत में जंहिंजो कंगो बि सोन जो। दुनिया जा गम जेकॾहिं हुन ॾिठा त भला छा थियो, मेणा बर्दाश्त कई त भला छा थियो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था वरशुमल मिस्क, जेकॾहिं जन्नत इंसान जो पघर बि हूंदो न उन जी खुशबू बि कस्तूरी जियां वणंदड़ हूंदी, मिस्क जियां वणंदड़ हूंदी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था उन्हनि जी कैफियत इहा हूंदी सूरतुहुम 60 ज़िरा का आदम अलैहिस्सलातु वस्सलाम। अल्लाह अकबर, अल्लाह ताला हर जन्नती इंसान के इंसानियत जे वालिद आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जेतिरो कद काठ था कर, जे जिस्म में को ऐब कोने, जे जिस्म में को नक्स कोने, जे किस्म ते को मर्ज कोन थो लगे, जिते नजासत जो तसव्वुर कोने, जिते मर्ज जो तसव्वुर कोने, जिते गम जो तसव्वुर कोने। ला यस्माऊन फीहा लगवा वला तसीमा, जिते के फुजूल गाल जो तसव्वुर कोने, जिते के बुरी गाल जो तसव्वुर कोने, जिते वबाउन जो तसव्वुर कोने, जिते थुक उछलाण जो तसव्वुर कोने। अल्लाह अकबर, जिते नजासत जो तसव्वुर कोने। ला यबूलून, जिते थोड़ी देर जे लाइ पलीत थियण जो भी तसव्वुर कोने। छा ख्याल, अल्लाह ताला पंहिंजे बंदन के केॾा एजाज़ अथा। 60 ज़िरा, उन्हें जो कद आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ने कद जिया बुलंद हो। मुसलमानों ये एजाज़ जेकर हासिल करण चाहियो था, यकीन ॼाणियो ये एजाज़ सदे सां मिलंदा, रब जी मोहब्बत सां मिलंदा, तन्हाई जे अस्कार सां मिलंदा,
कुरान की तिलावत से मिलंदा ही जी तवाई मां जिंदगी गुजारियूं था ये कोन मिलंदा माफ कजो ये कोन मिलंदा नमाज का परे रही ये एवार्ड कोन मिलंदा कुरान सालन ते बंद रखी ये एजाज कोन मिलंदा फकत असानी खुशफहमी है फकत असानी खुशफहमी है त असां समझूं था त ई जन्नत वेले वेंदी अम हसिबतुम अम तदखुलुल जन्ना वलम्मा यअतिकुम मसलुल लज़ीना खलो मिन क़ब्लिकुम मस्सतहुमुल बअसा वज़र्रा वज़ुलज़िलू रब्बुल आलमीन फरमाए तो ता समझो था त छा जन्नत ये मिली वेंदी अल्लाह अकबर ये असानी सोचा यही असानी फिक्र है अम हसिबतुम अन तदखुलुल जन्ना ता समझो था चासी ये जन्नती थी वेंदासी अना ता तकलीफूं डिठियूं किथे मुसीबतूं आयूं किथे अल्लाह जी मोहब्बत में इम्तिहान आया किथे सदन की मोहब्बत में परेशानियों आयूं किथे मस्सतहुमुल बासा वज़र्रा वज़ुलज़िलू तंगियों वेंदो परेशानियों वेंदो रब्बुल आलमीन फरमाए तो पेरन माण्हुनि ते जेके असां इम्तिहान आंदा उहे तव्हां ॾिठा ई कोन आहिनि उन्हनि जी ज़िंदगी में वॾा ज़िलज़िला बरपा थी विया वॾियूं मुसीबतूं आयूं हत्ता यक़ूल रसूल वल्लज़ीना आमनू मता नसरुल्लाह ऐसी ताईं त अहले ईमान जे ज़ुबान ते बेसाख्ता ई अल्फाज़ अची विया त अल्लाहु अकबर अल्लाह जी मदद कॾहिं उनके रब ते यकीन हो उनके रब्बुल आलमीन ते भरोसो लेकिन बेसाख्ता ज़ुबान ते अल्फाज आया रब्बुल आलमीन फरमायो अला इन्ना नस्रुल्लाहि करीब खबरदार अल्लाह जी मदद इंतहाई वेझो आहे मुसलमानों पो असां केड़ा इम्तिहान ॾिना असां केड़ियूं आज़माइशूं ॾिठियूं असांजो तो कुल मक़सद दुनिया है उथंदे दुनिया जी प्लानिंग आ निंड कंदे दुनिया जी प्लानिंग के तकलीफ ॾिनी सी के परेशान कयोसीं के गमज़दा कयोसीं अल्लाह जबानो शायद जन्नत जो हासिल थियण नामुमकिन आ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था वल्लाहि ला युमिन वल्लाहि ला युमिन वल्लाहि ला युमिन अल्लाह जो कसम मोमिन ना अल्लाह जो कसम मोमिन ना अल्लाह जो कसम मोमिन ना टे दफ़ो कसम खणी फरमायो जंहिंजी तकलीफ़ का उनजो पाड़ेसरी महफूज़ ना पाड़ो तो परे जी ॻाल्हि असां अहिड़ा ज़ालिम आहियूं शायद वालिदैन भी नेॾे परेशाननि खां परेशान हुई शायद कंहिंखे उनजी अम्मा भी बददुआ ॾींदी हुई को पंहिंजे वालिदैन खां नाराज़ हुजे अल्लाह अकबर बाबा जे साम्हूं कावड़ ॾेखारबी आहे असां एॾा मुतकबिर थी वियासीं एॾा अना परस्त थी वियासीं एॾा नफ्स परस्त थी वियासीं त बाबा सां एहतराम सां ॻाल्हाइण बि कोन थो अचे ताजुब थींदो आहे उन तालीम ते माफ़ कजो उन डिग्री ते ताजुब थींदो आहे कई डिग्रियूं हासिल करे बि कंध फेराए पी सां ॻाल्हाईंदो इहो पढ़ियो त छा पढ़ियो इन इल्म हासिल कयो त छा इल्म हासिल कयो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था वालिदैन परे जी ॻाल्हि आहे जेको पाड़े श्री के भी जाए अल्लाह जो कसम मोमिन आहे अल्लाह जो कसम मोमिन आहे अल्लाह जो कसम मोमिन आहे मुसलमानों पो अल्लाह कीअं राज़ी थी ए जन्नतूं कीअं मिलंदियूं अचो जेकॾहिं चाहियूं था असां जन्नती बणिजी वञूं मां चंद मिसाल मुख़्तसरन ॿुधाइण चाहियां थो उन्हनि मां असां हिकु ज़रूरु थियो उन्हनि मां को मुमकिन थे असां पंहिंजी ज़िंदगी में शामिल करियूं सबातुन युज़िल्लुहुमुल्लाहु फी ज़िल्लिहि यौम ला ज़िल्ला इल्ला ज़िल्लुहु सत इंसान क़यामत जे ॾियारे अल्लाह जी छां में हूंदा इमामुन आदिल अदल वारो इमाम मां शाबुन नशअ फी इबादतिल्लाह जे नौजवान जी नौजवानी अल्लाह जी इबादत में गुज़रे मां नौजवाननि सां मुखातिब आहियां नौजवानो तव्हां इंटरनेट जे लाइ न तव्हां सदे जे लाइ दुनिया में आया आहियो तव्हां गुनाहनि जे लाइ न तव्हां नेकियुनि जे लाइ दुनिया में आया आहियो तव्हां दुनिया के राज़ी करण जे लाइ न तव्हां अल्लाह के राज़ी करण जे लाइ दुनिया में आया आहियो पंहिंजे मक़सद खे सुञाणियो पंहिंजी ज़ात खे सुञाणियो पंहिंजे वजूद खे सुञाणियो पंहिंजी क़ीमत खे सुञाणियो पंहिंजे टाइम पंहिंजी ज़िंदगी जी अहमियत खे सुञाणियो पंहिंजी ज़िंदगी खे तमाशो न ठाहियो रांदि न ठाहियो शाबुन नशअ फी इबादतिल्लाह अहिड़ो नौजवान जंहिंजी नौजवानी अल्लाह जी इबादत में गुज़रे वरजुलुन दातु इमरातुन ज़ातु मनसबिन व जवाल के नौजवान के का औरत गुनाह न सॾे थी लेकिन चए थो इन्नी अख़ाफ़ुल्लाह मां अल्लाह खां डिॼां थो तव्हां चवंदो बोली साहब छा थी वियो उहे माण्हू ई मरी उहा दुनिया ई ख़तमु थी उहा तकवा रही कोन्हे मुसलमान मां मस्जिद में मौजूदु आहियां मूंखे पंहिंजे रब जो कसम आहे रब जा अहिड़ा बंदा मौजूदु अञा बि मौजूदु जेके रब के राज़ी करण जे लाइ गुनाहनि सां बाइकाट कनि था
वरजुलुन दातु इमरा ज़ातु मनसबिन व जमाल फ़क़ाल इन्नी अख़ाफ़ुल्लाह। पूछे तो ए औरत मां रब जो बंदो मां मोहम्मद जो उम्मती आहियां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मां पाकीज़ा जिंदगी गुजारण चाहियां, मां पांजे वजूद के पाक रखण चाहियां तो। पूछे तो इन्नी अख़ाफ़ुल्लाह, मां पांजे रब खां डरियां तो। मुसलमानो नौजवानो ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो एड़ा थी वञो के ज़ालिम के गुनाह न सॾण जो मौक़ो ही न मिले। एड़ा मुत्तकी थी, एड़ा परहेज़गार थी वञो के ज़ालिम फासिक ऐं फाजिर के अवां के गुनाह न दावत ॾियण जो मौक़ो ही न मिले। पानी ज़बान केड़ो पाकीज़ा ठाहियो, पानी निगाह केड़ो पाकीज़ा ठाहियो त असां उहे थी वञूं जिन्हनि जी तारीफ़ अर्श रब करे थो। असां अहिड़ा बणिजी वञूं जिन्हनि जी तारीफ़ मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कई आहे। वरजुलान तहाब्बा फिल्लाह इज्तमा अलैहि व तफर्रक़ा अलैहि। ॿ माण्हू अल्लाह जी रज़ा जे लाइ पाण में मोहब्बत कनि, जॾहिं मिलनि था निमाज़ जी ॻाल्हि कनि, नेकी जी ॻाल्हि कनि, परहेज़गारी जी ॻाल्हि कनि, तक़वा जी ॻाल्हि कनि था, क़ुरान खे सम्झण जी ॻाल्हि कनि था, इज्तमा अलैहि व तफर्रक़ा अलैहि मुलाक़ात कनि था, तॾहिं रब जी रज़ा जी ॻाल्हि कनि था, अलॻि थियनि था, तॾहिं बि उहे रब खे राज़ी करण जी कोशिशि कनि था। वरजुलुन क़ल्बुहु मुअल्लक़ुम बिल मसाजिद, उहो इंसान आहे जंहिंजी दिलि मस्जिद में अटकियल आहे। माफ़ कजो असां सम्झूं था असांजी दिलि किथे अटकियल, लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था वरजुलुन क़ल्बुहु मुअल्लक़ुम बिल मसाजिद, जंहिंजी दिलि मस्जिद में लटकियल हुजे। छा मतिलबु? 5 वक़्तनि जो निमाज़ी, वो तहज्जुद गुज़ार हुजे, अहिड़ो इंसान न आहे। वरजुलुन अहिड़ो इंसान न रजुलुन तसद्दक़ बिसदक़ा, सदक़ात ॾींदो, ख़ैरात कंदो आहे, अल्लाह जी राह में ख़र्च कंदो आहे, पर ईअं खाॿे हथ खे ख़बर कोन्हे त साॼे कहिड़ो ख़र्च कयो। ताना कोन ॾींदो आहे, मेणा कोन ईंदो आहे, जाइ जाइ ते पंहिंजूं फज़ीलतूं पाण बयानु कोन कंदो, जाइ जाइ ते पंहिंजे सदक़ात जा तज़किरा कोन कंदो, वो पंहिंजे सदक़ात खे खुफ़िया रखंदो आहे। इहो शख़्स बि क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह जी तरफ़ां मिलियल छांव में हूंदो। वरजुलुन ज़करल्लाह ख़ालिया, कुझु बि न थियो न, इन आख़िरी माण्हू जो तज़किरो जेको हले पियो न, इहे ज़रूरु थीजो। अल्लाह तव्हांजे लुड़कनि खे क़बूल फरमाए, अल्लाह वने गोड़न के कबूल फरमाए। रजुलुन ज़करल्लाह ख़ालिया, तन्हा है, अकेलो आ, तन्हाई में जुर्म जी ॻाल्हि हूंदी आहे, गुनाह जी ॻाल्हि हूंदी आहे, शैतानी वसवसा हूंदा आहिनि, पर हिनजी तन्हाई बि केॾी पाक, हिनजी अकेलाई बि केॾी पाक, हिनजे रातिनि जी उंदाही बि केतिरी पाक। रजुलुन ज़करल्लाह ख़ालिया, अकेलो वेठो आहे, तन्हा वेठो आहे, तन्हाई में पंहिंजे रब खे यादि करे थो, पंहिंजे ख़ालिक खे यादि करे थो, पंहिंजे मालिक खे यादि करे थो। फ़फ़ाज़तना, अल्लाह के याद कंदे कंदे हिंजे अखड़ियन मां लुड़क पाणे पाणे किरी पवंदो। फाज़त जी माना गोड़ा वहाण कोने, फाज़त जी माना पाणे गोड़ा किरी पवण, कंट्रोल भी कंदो आहे तॾहिं बि किरी पवंदो, ज़ब्त बि आणींदो आहे तॾहिं बि किरी पवंदो, न चाहींदे बि रोई पवंदो आहे। फ़फ़ाज़तना, ही चाहे तो अख आली न थे तॾहिं बि आली थी पवंदी आहे, बावजूद कंट्रोल ऐं ज़ब्त आणण जे इन जा गोड़ा किरी पवनि था। कुर्बान वञे मोहम्मद जे हर बयान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, वॾे अजीब अंदाज़ सां बयानु कयो। ईअं कोन चऊं थी रोई पवंदो, ईअं कोन चऊं गोड़ा किराईंदो आहे। रहमतुल्लिल आलमीन फरमाइनि था फ़फ़ाज़तना, न ॼाणींदे बि पाणे पाणे जा लुड़क किरी पवनि था। इहा तक़वा आहे। अल्लाह जो कसम आहे, अल्लाह जी मोहब्बत। मूंखे ॿुधायो कॾहिं रब जी मोहब्बत में वरो न आयो? मूंखे ॿुधायो, असां सभई चऊं था नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात तां जान बि क़ुर्बान आहे, पर कॾहिं ॿुधायो मोहम्मद जी मोहब्बत में वरो न आयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। असां खां त खजी जो थोरो भलो हो जेको मस्जिद नबवी जी दीवार सां लॻल हो। मुंहिंजा नबी सिर्फ़ु जुमो पढ़ाइण जे लाइ उन थोरे खां थोरो परे थिया, बसि ॻाल्हि एतिरी हुई। वो थोड़ो मस्जिद में लगल हो, उन्हें थोड़े का पान थोड़ो परे थिया, बस गाल एतरी हुई, पर खबर तो वो थोड़ो केडो रुडो, वो केतरो रुडो। मुस्नद अबी आला जा जुमला साहबा किराम फरमाइन था, वो थोड़ो एडो रुडो, एतरो रुडो जिए त के अम्मा खां जो बार गुम थी विंदो आ, ए पांडे बच्चे जी जुदाई में का अमर ज़ारो कितार सुनका भरे रोंदी आन, वो खडी जो थोड़ो मस्जिद में ही रुडो। अल्लाह अकबर। उन्हें जे रोअण जो आवाज़ ॿुधी, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, मुंहिंजा वंहिंजा महबूब मिंबर छॾे लथा, उन खजी जे थोड़ ॾांहुं विया। हदीस जा जुमला फहतज़रहा,
मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन खजी दे थोड़ के भाकुर पातो, थोड़ के भाकुर पाइबो आज, थोड़ के परचाइबो आज, थोड़ के रोहण का रोकबो आज, पर वडी गाल अच्छा थोड़ो रोंदो आज। पो जदा इन्हें हदीस के हसन बसरी रहमहुल्लाह बयान कंदान, सही इब्न हिब्बान जा जुमलान चवंदा या इबादल्लाह, अल्लाह जबानो। अज हसन बसरी रहमहुल्लाह जो जुमला मावा के चवण चाहें तो या इबादल्लाह, अल्लाह जबानो हाजिल खशबा, हाजिल खशबा ताइनो शौकन ले रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हे खजी जो थोड़ो पर मोहम्मद जी मोहब्बत में रोंदो आ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बुधायो तवा घणो रोंदा अल्लाह जी मोहब्बत, बुधायो तवा केतरो रोंदा मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत में, अल्लाह जी मोहब्बत में रोण सीखो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत में रोण सीखो। एतरी मोहब्बत करियो तो मोहब्बत जो हक अदा थियो, एतरी तकवा इख्तियार करियो इन तकवा जो हक अदा थी वने। इन मुत्तकीन सा रब जा वायदा मसलुल जन्नतिल लती वइदल मुत्तकून, अल्लाह फरमाए तो ने जन्नत जो मिसाल जेंजा वायदा सा मुत्तकीन सा कया, परहेजगारन सा कया, अल्लाह दी जात का डिजण वारन सा कया। फीहा अन्हारो में माइन गैर आसिन, उन्हें जन्नत में अड़े पानी जो नारो है जेके कना तब्दील को थी, जेके कना खराब को थी, जेके कना नमकीन को थी सगन। वो अन्हारो मिन लबन लम यतगय्यर तामो, उते एड़े खीर जो नारो है जिन जो जायको कना तब्दील को थी। वो अन्हारो मिन खम्र लज्जतिल लिशारिबीन, उते शराब जो नारो है जेको नशे का इंतहाई पाकीज़ा होंदो, लज्जतिल लिशारिबीन जेको पियण वारन जे लाइ वडो लज़ीज़ होंदो ऐं इंतहाई लज़्ज़त वारो, इंतहाई फरत बख्श होंदो जेको अकुल जे मथा गालिब कोन ईंदो। ऐं अहिड़ियूं नहरूं आहिनि व अन्हारो मिन असल मुसफ़ा, रब्बुल आलमीन फरमायो साफ़ शिफ़ाफ़ माखी जो उते नहरूं मौजूद आहिनि। फ़ीहा मा तश्तहीहिल अनफुस व तलज़्ज़ुल आयुन, उते जन्नत में हुआ जैसा नफ्स खुश थी वने ऐं अखियुनि खे राहत मिली वने। इन्न लिल मुत्तकीन मफ़ाज़ा हदाइक व अनाबा व कवाइब अतराबा व कसन दिहाका ला यस्माऊन फ़ीहा लगवा वला किज़ाबा। रब्बुल आलमीन फरमाए तो ये सभई नेमतों अहले जन्नत जे लाइ व अस्हाबुल यमीन मा अस्हाबुल यमीन फ़ी सिदरिन मखज़ूद व तलहिम मंज़ूद व माइन मस्कूब व फ़ाकिहतिन कसीरा ला मक़तूअति वला ममनूआ। रब्बुल आलमीन फरमाए तो ये सब नेमतों असा अहले जन्नत जे लाइ तैयार रखियो। मुसलमानों, रब ये जन्नतों ये नेमतों तवां जे लाइ मुंहिंजे लाइ तैयार रखियो आहिनि जिन एक वण जी कैफियत या से बुखारी जा जुमला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जन्नत में एक वण जो फासलो एतिरो आहे, उन जी छां एतिरी आहे, उन जे छां जी पखेड़ एतिरी आहे, उन जूं टारियूं एतिरियूं डिघियूं आहिनि, उते पननि जी पखेड़ एतिरी आहे। यसीरु राकिबु तहत ज़िल्ले मिअत सना, उन्हें जी छांव जे हेठां एक सवार जेकॾहिं सवारी कंदे हलंदो हलंदो रहे ऐं पंहिंजे घोड़े के डोड़ाईंदो रहे, उन्हें के 100 साल गुज़री वेंदा तॾहिं बि उन वण जी छांव ख़तम कोन थी। एॾी वॾो नेमत, एतिरा वॾा एज़ाज़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जन्नत में जेको मौजूद वण आहे उन वण जो हर जेको थुड़ आहे उहो सोन जो ठहियल। एतिरा वॾा एज़ाज़, एतिरा वॾा इनामात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था लबिनतुम मिन ज़ाब व लबिनतुम मिन फिज़्ज़ा। जेके कमरा हूंदा रब्बुल आलमीन जेके घर एले जन्नत जे लाइ तैयार रखिया आहिनि, उन जी हिकिड़ी सिर सोन जी हूंदी, उन जी हिकिड़ी सिर चांदी जी हूंदी। रब्बुल आलमीन एतिरियूं नेमतूं रखियो, अल्लाह ताला एतिरा वॾा एज़ाज़ रखिया माला ऐनुन रात। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था एतिरा वॾा इनाम जेके कंहिं अख ॾिठा कोन आहिनि, वला उज़ुनुन समिअत के कन बुधा कोन आहिनि, वला ख़तर अला क़ल्बि बशर के इंसान जे दिल ता उन्हनि जो तसव्वुर गुज़रियो ई कोन्हे। एतिरा वॾा इनाम, एतिरा वॾा एज़ाज़। मुसलमानों अचो कोशिश करियो, जुस्तजू करियो, असां पंहिंजी ज़िंदगी में अहिड़ा किरदार करे वञो, अहिड़ा अंदाज़ इख्तियार करे वञो, रब राज़ी थी पए, उहा जन्नत मिली पए। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था अला उख़बिरुकुम बिअहलिल जन्नह, छा मां तव्हांखे जन्नती माण्हुनि जा निशानात ऐं अलामतूं न ॿुधायां? अल्लाह जा नबी ॿुधायो छो न? पाण फरमाइनि था कुल्लु ज़ईफ़िन मुतज़इफ़िन लय्यिन क़रीबिन सहलिन, हर इंसान हो जेके दुनिया वारा कमज़ोर सम्झनि था,
हकीर समझन था, हलकड़ो समझन था, मामूली समझन था, करीबिन लय्यिन सालिन, पर उन्हें जो कुछ खूबियूं आहिनि, उन्हें जो कुछ अलामतूं आहिनि, वॾो नरम दिल इंसान, वॾो हसास दिल इंसान रखंदड़ इंसान, वॾो फिक्रमंद इंसान, उन्हें के हर शख्स जी फिक्र लाहे परेशान थियल इंसानन जो मददगार हूंदो, मुसीबतुनि में फाथल इंसान जो बाह बेली हूंदो, हर मुश्किल ॿिए जी मुश्किल के पंहिंजी मुश्किल समझंदो, के ॿिए जे गम के पंहिंजो गम समझंदो, के ॿिए जी परेशानी के पंहिंजी परेशानी समझंदो। क़रीब वो माण्हुनि जे वेझो रहण वारो हूंदो, हू कंध फेराए कोन हलंदो, हू तकब्बुर सां कोन हलंदो, हू गुरूर सां कोन हलंदो, लय्यिन सालिन, वो आसानी पसंद होंदो आहे, कंहिंजे लाइ मुश्किल पैदा कोन थो करे, कंहिंखे परेशानी में मुब्तला कोन थो करे, कंहिंखे दुख में मुब्तला कोन थो करे। इहे अहले जन्नत जूं वसिफ़ूं सोचो असां में आहिनि या कोन आहिनि। पाण फरमाइनि था अला उख़बिरुकुम बिअहलिन नार, छा मां तव्हांखे जहन्नमी जी निशानी न ॿुधायां, छा मां तव्हांखे जहन्नमी जी अलामत न ॿुधायां। कुल्लु तुल्लिन जव्वाज़िन मुस्तकबिरिन, ॻाल्हाईंदो आहे वॾे तकब्बुर सां ॻाल्हाईंदो, गुरूर सां ॻाल्हाईंदो। चवण वारा चवनि था हिन ते त मुंहिंजी अखि बि कोन थी ॿुधे, तकब्बुर जा जुब, गुरूर जा जुबला। तूं त हल, तुंहिंजी ज़ात कहिड़ी आहे, तुंहिंजो कबीलो कहिड़ो आहे, तोखे सुञाणा, तुंहिंजे वॾनि खे बि तुंहिंजे मुंहिंजे साम्हूं छा औकात आहे। उतुल्लिन जव्वाज़िन, ताना ॾींदड़, अना परस्त इंसान, मुतकब्बिर इंसान। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था गुरूर ऐं घुमंड में ज़िंदगी गुज़ारींदड़ इंसान हुजे, इहो शख़्स जहन्नमी इंसान न आहे। तो मुसलमानो छो हिन मस्जिद में वेहण वारा छो, मुंहिंजे भाउ मंज़ूरी हो दुआन मूंखे ॾिनो हो, रब्बुल आलमीन उनखे बि जज़ाए ख़ैर अता फ़रमाए, अव्हांखे बि जज़ाए ख़ैर अता फ़रमाए। अव्हां जेके ॿाहिरि हाज़िर थिया आहियो, अल्लाह ताला अव्हां जी हाज़िरी क़बूल फ़रमाए। यकीन ॼाणियो ही महफ़िलूं, ही जलसा, ही प्रोग्राम, दुनिया भले कुछ बि चए, पर हिते अचण सां जेकॾहिं असांजा गुनाह माफ़ थी विया त ॿियो असांखे छा खपे। हिते वेहण सां दिल जी इस्लाह, निगाह जी इस्लाह, ज़ुबान जी इस्लाह थी पई त ॿियो असांखे छा खपे। मुसलमानो जेकॾहिं हिते वेहण सां ॿियो कुझु बि न थिए, दिरहम कोन मिलंदा, दीनार कोन मिलंदा, पैसा कोन मिलंदा, रुपया कोन मिलंदा, सिर्फ़ु एतिरो थिए, सिर्फ़ु एतिरो थिए, सिर्फ़ु एतिरो थिए, असां गुनाहगारनि सां असांजो रब न राज़ी थी पवे त ॿियो असांखे छा खपे। त मुसलमानो यकीनन ही प्रोग्राम इन मक़सद जे लाइ हूंदा आहिनि त असां पंहिंजी इस्लाह करियूं, जेके बयान थियनि था कोशिशि करियूं उन ते अमल करियूं। लिहाज़ा मां तमामु भाइरनि खे इहा दावत ॾियां थो, इहो पैगाम ॾियां थो त ॿुधी विसारो न, पंहिंजे दिलि ते नक्श करियो, ज़हन नशीन करियो, पंहिंजी ज़ात में पंहिंजे वजूद ते इहे शयूं नाफ़िज़ करियो ताकी असां बि अहिड़ा थी पऊं। जेकॾहिं आख़िरी जन्नती एॾो ख़ुशि नसीबु आहे त अर्श रब सां मुस्कुराए ॻाल्हाईंदो, त असां अहिड़ा थी पऊं त रब्बुल आलमीन असांखे जन्नतूं बि अता फ़रमाए, त असांखे जन्नत में पंहिंजा दीदार बि अता फ़रमाए। दुआ है अल्लाह ताला अव्हांखे मूंखे तमामु मुस्लमाननि खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन। व आख़िर दवाना।